चार लड़की भाई। चार लड़की तो वे पाणी नै ल्याया करदी सेती। रोज पाणी नै सेती जांदी, सेती जांदी तो भाई एक दिन एक छोरी गैल नै रहगी। तो वे नी बोली, कुएं पर वे पहुंच गई, वा पहुंची पाछे। हाँ, वा कोनी आई। बोली, हाँ ए, तू के करण लागी? बोली, ए बेबे, मेरी माँ घरां कोनी। ए बोली, के करण जा रही तेरी माँ? बोली, मेरी माँ तो माटी में माटी काढण जा रही। तो बोली, एक जणी बोली, तेरा बाबू तो होगो? नी बोली, ए मेरा बाबू भी कोनी हो। मेरा बाबू भी माटी, बोली, तेरा बाबू कड़ै जा रहे हो? मेरा बाबू बोले, माटी पर माटी गेरण जा रहे हो। हाँ, तीसरी बोली, हाँ, तेरा भाई तो होगो? ए बोली, मेरा भाई भी कोनी हो, मुर्दा नै साण जा रहे हो मेरा भाई। हाँ। तो भाई वो बीरबल सुणै हो। भाई बात सुण के वो कुएं धोरै बैठ गया। बैठ गया तो उनने सोची, या छोरी तो भाई जोरगी है। जोरगी है, चतुर तो तू घणो ही है। या तेरूं भी होशियार। तो बोले, ये गैल गैल चालां, या खड़ै जागी। हाँ, गैल हो लियो। गैल हो लियो, गैल गैल हो लियो। तीनों आप आगे बड़गी, वो आप आगे बड़गी, वो बाबू होको पीण लाग रहे बैठक में। हाँ भाई बीरबल। हाँ। आज म्हारी झोंपड़ी में क्यूकर आणा होया? बोले, भाई, आगे मैं तो एक काम आया हूँ, नाटिए ना। बोले, भाई, नाटूं कोनी। बोले, मैं तेरी छोरी सेती ब्याह करूँगा। हाँ। बोले, भाई, मैं गरीब है, तू राजा को वजीर है। हाँ। मेरी छोरी सेती तू, तेरा मेरा कोई मुकाबला कोनी। तो नी बोले, ना, मैं तो ब्याह करूँगा और तेरी छोरी सेती दो बात करूँगा। बात करूँगा। तो नी बोले, ले, बुला दूंगा भाई। बोले, आए बेटी, बीरबल बात करने की कहा। बोले, बोल बाबू, मेरे सेती के बात करेगा? बोले, पहली बात तो मन्ने न्यू बता। वा छोरी न्यू बोली, पहली बोले, तेरी माँ कड़ै जा रही? तू बोली, माटी मूं माटी काढण जा रही। बोली, मैं ठीक कही। बोले, क्यूकर? बोले, क्यूकर के, मेरी माँ जमावै बाळक, दाई है, तो मेरी माँ तो पेट में बाळक काढण जा रही। हाँ। बोले, ठीक है। बोले, तेरे बाबू की कही, वन दूसरी छोरी पूछी, तेरे बाबू कड़ै जा रहे है? तो बोले, तू नी बोली, माटी पर माटी गेरण जा रही है। वा क्यूकर? बोले, जो वो छोरो होयो नी, वो हट गयो। अर मैंने माटी देण जा रही है। अच्छा। वा तीसरी नी बोली, बोली, तेरा भाई कड़ै जा रही है? तू नी बोली, मुर्दा नै साण जा रही है। वो मुर्दा क्यूकर सै? बोले, एक बाग में फूल मुरझा रहा। अर मेरे भाई वा में पाणी देण जा रहे। तो वह पाणी मिल जाएगा तो वह फूल खिल जाएगा। वो नी बोले, मैं तो बोले ब्याह करूँगा तेरी छोरी सेती। बोले, ठीक है, कर ले भाई। कर ले तो ब्याह दी वा, घाल दी। ब्याह दी, घाल दी, तो एक दिन राजा आगे दरबार में कोई आ गयो। वो नी बोले, बोले, भाई, एक कहाणी को कोई एक अर्थ है, वो अर्थ बताइए, एक बात कहूँगा। बोले, भाई, ठीक है, कह। बीरबल ने बोल्या, राजा ने बोल्या। तो राजा ने वो बोल्या, बोले, भाई, थाली में थाली, थाली में तरबूज। अर काटे नी, इतना ही घणा होवे। बोले, भाई, मन्ने तो कोनी बेरा। वो गए बंदर है। ना, बोले, बीरबल, तू बता भाई, तन्ने ज्ञान है या बातां का। बोले, जी, मन्ने तो आज तो कोनी बताऊँ, मैं तड़कै बता दूँ। बोले, ठीक। बीरबल जाके उदास हो गया, बैठ गया। तो वा नी बोली, आज के बात है? बोले, के बात है? बात तो घणी गहरी है, आवे कोनी। बोले, फेर भी बताओ तो सरी किमे। बोले, थाली में थाली, थाली में तरबूज, अर काटे इतना ही घणा होवे। तो बोले, ये के अर्थ हो? बोले, बस या ही बात है, या तो किमे बात कोनी। तो बोले, के बात है? बोले, थाली तो है धरती, तरबूज है संसार, अर काटे नी, मरे तो 1 लाख, रोवे 100 लाख, 1.25 लाख। तो बोले, यो अर्थ है, जाके बता दिए तड़कै। हाँ। बोले, ठीक, मैंने तो न्याल कर दिया। हाँ। जाके बता दिए, राजा ने बोले, के बीरबल बता? बोले, हाँ जी, बताऊंगा। बोले, जी, थाली में थाली, थाली में तरबूज। तो बोले, थाली तो है धरती माता। धरती माता। और तरबूज है दुनिया, संसार। संसार। और काटे इतना ही घणा होवे, तो मरे तो 1 लाख और जामे 1.25 लाख। तो बोले, यो तो सही दिए भाई। यो उत्तर तो बहुत सही दिए भाई। कौन दिए भाई, तन कौन बताई? हाँ, कौन बताई? भाई, मेरे तो न्यू रे, मेरे घर आली है, वन बताई मन्ने तो। बोले, बता मन्ने या बात कौन बताई? बोले, मेरे घर आली है, वन बताई। राजा के मन में बेईमानी आ गई, या तो बड़ी बात बतावे भाई। या बात तो कहना आई कोनी। तो भाई, राजा के मन में बेईमानी आ गई, आपां ये न बीरबल ने खड़े घालां। अर फेर आपां बिना देखां भाई किसी के। तो भाई बीरबल नै न्यू बोल्यो, एक रात लागेगी तन्नै। अर तू फलाणी फलाणी जगह जा, अर एक काणी को फल बता गया, बूझ गया। वे नहीं बेरो है, बोले, ये बात को। वा के बात ही बन बताई कोनी। बोले, वा ए बतावेगी। अब तो घालणा। हाँ, मैंने तो घालणा। तो वा बीरबल तो चाल पड़्या आपके घरां। घरां गए, न्यू बोले, मन्नै तो एक रात लागेगी अर जाणा पड़ेगा। बोले, के बात है? बोले, बात के, मन्नै राजा न्यू कही है भाई, या बात है। अर मेरी एक कोई बात है, वा लुगाई बतावेगी तन्नै। मन्नै बताई कोनी। मैं बता दी, मन्नै। बोले, बात किमे कोनी, अर तू अपणे हांड फिर गेर सांझ नै घरां आ जाइए। बात बूत किमे कोनी, बेरा पाट के राजा को मन बेईमानी होगी। तो वो भाई दिन छिप गया, अंधेरा हो गया। वन न्यू कही, तू फलाणे टाइम ताईं आ जाइए। बोले, ठीक। तो भाई राजा तो होयो अंधेरो और राजा तो टप आयो। टप आयो, खुलवाया किवाड़। उन किवाड़ खुलवा दिया, एक पिलंग पर तो काली चादर बिछा दी, एक पर धोली बिछा दी। भाई सही मनू तो राजा आए तो बैठेगा धोली चादर। धोली पर नहीं, काली पर बैठेगा। और बेईमान आए तो काली चादर पर बैठेगा। तो भाई राजा तो कालती पर बैठे। कालती पर बैठे हुआ अपने करगे किवाड़ आपका बंद कमरे में, अर एक आली मां कर देख्या गई। तो राजा तो सो गयो, जाणू आवेगी। सो गयो तो वे राजा गुट्ठी आपकी न्यू काढ़े अर घाले, काढ़े अर घाले। भाई, कोई तो आवेगी, वो तो सवेरा आवेगो। हाँ, कदे तो किवाड़ खोलेगी यार। राजा नै आगी नींद, नींद आगी रे। वो आ गया। बीरबल तो आ गया। बीरबल आया तो न्यू बोले, किवाड़ खोल। बोली, किवाड़ खुला ही है, आ जाओ। तो राजा तो फट ओरे मोरे हो गए रे। भाजण लग गया। लिकड़ गया, सारा कर। सारा कर लिकड़ गया तो भाई चाल पड़े। लिकड़ गए रे, गए तो वा गुट्ठी पागी मैंने बीरबल नै। गुट्ठी पागी तो वो न्यू जाणे, जाण भाई, राजा तो तेरी राणी धोरै गलत नजर आया। तेरी राणी तो गलत होगी। तो भाई वो न्यू बोले, मेरे तो कोई काम कोनी तू, मैं दही घालूंगा कागा नै। बीरबल बोले नी, बीरबल बोले। हाँ। मैं गुट्ठी की पहचान से रह गई। पहचान रह गई वेंगी। भाई राजा की है या गुट्ठी। मैं दही घालूंगा और तू काग उड़ाइए। तो सारी लुगाई न्यू करें, ये बेचारी इसी अच्छी लुगाई, इसी स्याणी, सब क्यां का फल बतांदी, राजा इसे ब्याह के ले आयो। और देख, बेचारी नै काग उड़ाणी बना दी। तो बोले, भाई, या तो माड़ी ही करी। तो वे बाप सुन ली भाई, खड़े कने कने जाके बता दी, तेरी छोरी तो काग उड़ावे, दुखी हो रही है। तो भाई, वे बाप चाल पड़िया, कुएं पर लुगाई बतलावे, ए, इसी अच्छी लुगाई, और काग उड़ाणी बना दी बीरबल तो। उन्ने सोची, भाई, बात तो सच्ची है, तेरली बेटी की है, तेरली बेटी की है बात तो। वो गयो राजा धोरै। राजा धोरै गयो तो बोले, भाई, के बात है? आओ, क्यूकर आणा होया? बोले, क्यूकर के आणा होया जी, मैं मेरे बाग में हूँ और एक पौधो पाड़ गए और बीरबल के बाग में लायो। और वेंगा फल खा गए और इसे भूंडा बना दियो मैं पौधा नै जमाई। बोले, न्यू क्यूकर? बोले, न्यू तो बीरबल नै पूछो। बीरबल बोले, भाई, मैं जिन पौधो भी लायो, मेरा बाग में लाग गयो भी, फल भी मीठा, फूल भी सोहणा आवेगा। फिर मेरे पौधा के धोरै शेर आ गया। तो राजा न्यू बोले, भाई, शेर गयो शेर, फिर तेरा पौधो नै तो देख्यो और नै छेड़्यो। जद वजीर ने सोची, ओहो, तैं तो तेरी राणी सेती गलत करी। जद वैने नीचे तारी, जद वो बाप गयो, रस्या अर बस्या। ऐड कहाणी भाई। कहीं मानना, पहली सोच के, पहली कहना, सोचना, पहली पूछना चाहिए। पूछना चाहिए, देखना चाहिए। देखना चाहिए। जद पूछनी चाहिए बात भाई, या क्यूकर होई? भाई, मैं तो इसी भोली ढोली जाटनी हूँ, अर मन्ने तो इसी बात आवे। कमेंट करे करो बाणा। दिखाना आज क्या करोगी?